दिसान दीस संसार हो बदलता सुदत्ता फाकात्ता तशेंच मनशाचें गिन्यान वाडटा चिंतप वाडटा फुडार सोडटा संवसाराचें सुदारप पळोवन जाणटे आमचे चोडो जापता तोरूय आसतना सोबोस काय ना संवसार हो आयजाब जोता आदल्या तेंपार नासली न्ही गारां नासली व्हडली व्हडली शारां पूर्वज वावर करीत येवन पोरां खुशाल सारीत वरां त्या तेंपार तांकां शिकोवप नासलें शिकोवप आसलें गिन्यान आसलें ह्या तेंपार आमकां हांसोन सगळें जिवीत आमी जातांव कसलें